प्रेज द लॉर्ड. बगेन पुस्तचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या आदिस्मानांतले बापाचे पुताचे आणि पवित्रत्मेचे नावी आमेन. समेच्या आवड्यान मरी बरी खबर हाडली आणि ती पवित्रत्म्यावरी गर्भस्थ झाले. नामान मरे कृपेन भरले. सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मरे देवाचे माया पप्प्यान कधी विनंती कर मे आता नेमच्या मरणाच्या वळार आमेन. आबळे सुम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे त्यांचा नामान मरे कृपेन भरले. सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मरे देवाचे माया पप्प्यान कधी विनंती कर मे आता नेमच्या मरणाच्या वळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आमचे मध्ये जेलो नामान मरे कृपेन भरले. सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरे देवाचे माया पप्प्यान कधी विनंती कर मे आता नेमच्या मरणाच्या वळार आमेन. भगवंती देवाचे मय आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्याक आम्ही फौजों शकते माग्या येसुम्या बुडव्यान बरी कोबार दिल्लेवरली तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतलेले आम्ही जाणा झाल्या त्याच्या कष्टाने कुस्तावरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या वचन मार्फत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी जसा आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या वडव्या सर्गींच्या दयान मका दिला तुझे तबे म्हणजे मोठच वाढाय मका राग संभाळ आमेन. ससना सोविशोदी निरंतर प्रकाश तांचे संकोदी समाधान पंचायत ठेवून देत आमेन. सतमंतान देवा सर पदवेदरा बापा सर्गाने पृथ्वीच्या रचणारा आमच्या पवित्रत्वारी गर्भ सांभाळलो येतात जन्मालो करताने कस असले ताका कृता मेलो आणि तकाने पिलो तो मध्ये देवलो मेल्यांचं परतून जीवन झालो सरकार सोडलो सर पदुदार दया बाबाच्या उज्या कुशीन बसला ते जीवी आणि मेल्यांची मनसुबी करून घेतलो तत्मंथा पवित्र कॅथोलिक पैसबे पत्कंजे बक्साने पुढीचे जीवनपण संजीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी कुशी सरगार जाता तशी संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर सुकलेल्या बक्षिताव तशें आमची पातकां बगोस आणि आमकां ताळणे पडोवन दी नाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझी सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझी सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी तसा सदा सर्वथा आमेन. वेगळी भर आमचे दोळे आम्ही दांक्या महिन्याच्या अकरेच्या दिसा आम्ही असा तो सगळो म्हयनो जेजू आमकां राखून वेला आमचे हर एक गरजो तो जाणा जावन जे कितें आमकां गरजेचे ते ताणें आमच्या जिवितांत लाभाशें केला. आज त्याच्या शिकवणेक आम्ही ऐकत असताना आमचे मन अंतस्करण ताका समर्पण दिवया. आमच्या अंतस्करणांत ताका आम्ही जागो दिवया. जेजू म्हणल्यार नाव आम्ही आमच्या जिबेर आमच्या होंटांनी उसारया. ते नाव आमकां जैत दिवचें नाव
ते नाव आमकां हर एका कश्टांत हांव निवरावचें. सुटकेचे नाव, जेजूचे नाव. धर्मदूतांच्या कृत्या पुस्तकान 16व्या अध्यायान आमी 14वें वचन वाचल्यार थंयसर एक स्त्री आसली लिडिया नांवाची. ती एक देवभक्तीपण आनी ती एक पितांबर लुगटांचे व्यापार करची. जेजूची ती शिकवण आयकताली. पावलान तिने गमान दिवन कॉन्सन्ट्रेट कर जेजूची शिकवण आयकोंक तिचे अंतस्करण उघडले म्हणून बायबल आमकां सांगता. आणि ह्या नंतर आणि तिने आणि तिच्या घराण्यान पवित्र स्नान घेतले. पवित्र स्नान घेता असताना तिने सांगले, हांव खरेपणी सम्यक सत म्हणता म्हूण तुम्ही मानून घेतला जाल्यार येया आणि म्हज्या घरा रावा. वय आज आम्ही हेंच उतर जेजूक सांगया, हांव खरेपणी तुका सत म्हणता सोमया, तू ये आणि म्हज्या घरांत वस्ती कर. हांव आज खरेपणी तुका सत म्हणता सोमया, तू ये आणि म्हज्या सांगाता राव. जेजू खंडीत जावनी आमच्या सांगाताच आसा, पण जेजूक जाय आमचो भावार्थ. सोमया जेजूचेर भावार्थ दवरतवळ तूं बचाव जातलोय, तुझे घराणेय बचाव जातले. अध्याय 16 वर्ड 31 आमकां शिकयता. ह्या उतर आमी नियाळत असताना आमकां कळटा आमच्या जेजूक आमच्या दावन कितें जाय म्हणून. ते जेजूक आमी अर्घां दिवया. म्हणूनच आमकां भावार्थ आमचेर भावार्थ दवरल्यार हांव तुका हें दिता तें दिता म्हूण सांगना. पूण जेजू ताचेर आमी भावार्थ दवरल्यार सय आमच्या जिवितांत हर एक बरेंपण तो हाडून येता. ते जेजूक आमी अर्घां दिवया, आमी स्तुती करया. ते जेजूचे नाव आमी आमच्या काळजांत दावन वाकया, आमच्या अंतस्करणांनी ताचे नाव कंतवया. त्या जेजूक आमच्या काळजांत रावूंक आपोवया. साम 84 वर्स 4 निरंतर तुझी स्तुती करून तुझ्या घरात रावतात ती भागी, जांकां तुजो आधार मेळटा आणि जी आपले काळीज यात्रेचेर दवरतात ती भागी. आज आमी आमच्या सम्या जेजूचे मागणे सम्या जेजूचे भावार्थ दवरया. आमची मागणी आमी ताचेर उसारत असताना आमचो भावार्थ अखंड रितीन आमी दवरून आता आमी वडा ताण्यान ताची स्तुती करया. 1-2 मिनटां केवळ आमच्या सम्या जेजूची आमी स्तुती करया. आमचे हर एक रटावळी हर एक कंठ हुस्को देगेन दवरून त्या जेजूचे मुखावळ आमच्या मोतीन हाड जेजूक आमी स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 तुझे नाव वरते जावन आसा जेजू. ह्या सकाळीच्या पुढे उठून तुका आमी हरसिता जेजू, तुका मात्र आमी नाव वाडटा जेजू. तू समी म्हणून आमी काळजांतान वळखून घेता जेजू आणि तुजेर आमचो भावार्थ आमी दवरता जेजू. सगळो महिनो तुवें आमकां राखून वेले जेजू आणि मुखल्या दिसांनी आमचे कितें योजना आसा जेजू तुका कळीत आसा. तुझ्या योजना प्रकार आमचे जिवितांत भावार्थान आमी मागता असताना जेजू हर एका तुझ्या भुरग्यांक आपोवन आशीर्वादीत कर जेजू, आशीर्वादीत कर जेजू, आशीर्वादीत कर जेजू, आशीर्वादीत कर जेजू. हालेलुया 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 हालेलुया. महिमा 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 स्तुती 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 जेजू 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 आराधन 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 तुका मान आणि महिमा
तुका जेजू मान आणि जेजू महिमा जेजू तुका स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका वंदन तुका वंदन तुका वंदन तुका हर सिता तुझे नाव हर सिता तुझे नाव हर सिता तुझे नाव हर सिता तुझे नाव हालेलुया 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 जेजू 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 हर गान तुका thank you Jesus thank you Jesus we adore you Lord Jesus hallelujah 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 Jesus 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 या पहिल्या कणात आमचे कुटुंबाचे जीवित आम्ही समर्पण देऊया गोबैलामध्ये असचे असमाधान जिसूक समर्पित अनैतिक संबंध जिसूक समर्पित झगडी जिसूक समर्पित आर्ग्युमेंट्स जिसूक समर्पित कन्फ्युजन जिसूक समर्पित देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दी आमच्या कुटुंबातल्या हर एका संध्याक आम्ही उघडासा काढूया इतल्या वर्षांत आम्ही त्यांच्याकडे उलय नाव आज त्यांचे नाव आम्ही उडासा काढूया जेजूकडे सांगया तू आशीर्वादानी बोर त्यांचे जीवित मागया भुरगीं आसात घरांनी तांच्या पासत आम्ही मागया भुरग्यांक तुझ्या आशीर्वादानी भर जेजू वडिलां आसात बेडरिडन उतरप्रायक पावल्यान एक सुरी आसात तू तांकां आशीर्वादानी भर जेजू ह्या जेजूक जेजूचे नाव आम्ही तोंडांतान उसारत असताना आमच्या कुटुंबातल्या हर एका सद्यांक जेजू आशीर्वादानी भरून दी म्हणून हे उतर आम्ही 3 फावटी रिपीट करूया साम 67 वर्स 1 देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दिवं आपल्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फाकू साम 67 वर्स 1 देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दिवं आपल्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फाकू साम 67 वर्स 1 देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दिवं आपल्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फाकू नामान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या आमच्या सम्या आणि सुंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देहपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिणामापासून जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा
ससनाच्या बापा हांव तुका बडयता तुज्या अतिमोगाच्या समय आणि सुंदर कूड आणि रगत आत्मा आणि ह्या दुसऱ्या कणांत आम्ही समर्पण दिवन मागया कामात प्रॉब्लेम तसल्या हर एका बावंडांक आज कामाच्या सुज्ञेत आसात, इंटरव्ह्यू तांणी अप्लाय केला, कॉलाक वेट करनासात, 1 महिनो जालो, 2 महिनो जालो, वर्स जाले, बरें काम तांकां आनी लाभोंक ना, बरें कण शिकल्यात, बरें शिकप तांचे कडेन आसा, डिग्री आसा, मास्टर्स आसा, तांणी शिकले शिकपाचेर काम तांकां मेळोंक ना. तर जेसू कडेन आमी मागया जी कोण आज मिनिस्ट्री अप्रुवलाक आनी वेट करनासात, प्रोसिजर्स होल्ड जाला, मायग्रेशनाक तांणी अप्लाय केला, एग्जाम तांणी बरयल्या, एग्जामांत पास जाल्यात, पूण हर एक पेपर डॉक्युमेंट कित्याकय एका ल्हान रिजना पासून होल्डर आसा, एजंटाक पैसे दिल्यात, वैध जावन वेते आसा. तर जेजू कडेन आमी आधार मागया. आज कोणी नव्यानच बिझनेस ओपन केला, पैसे तांतूं इन्व्हेस्टमेंट केल्यात, आज त्या नव्या बिझनेसाचे जेजूचे आशीर्वाद मागया. आज इंडियांत एग्रीकल्चर कोण करनासात तांचे पासून मागया. पावसा वरवीं सकट बेळे उदक जाला, पावसा वळून गेला, जेजू कडेन मागया. जेजू जे कितें उत्पन्न आसा जेजू तुज्या पवित्र नांवान थंयसर असले हर एक अडचण अडखळ तुज्या कुर्साच्या मुळांत येवन पडून दी. जे कोणी बिझनेस केला तांतूं प्रॉफिट ना, प्रॉपर्टी सेल करूंक आसा, प्रॉपर्टी सेल जाते ना, कन्स्ट्रक्शनाक हात घाला, पैसे उणे जाल्यात, ऋणकारी जाल्यात, फायनान्शियल रितीन हर एक कडेन फायनान्शियल एरियास बुडून गेला, सॅलरी वेळार मेळना, सर्विस दिना म्हणून सांगला, कोणी हॉलिडेज प्लॅन केला, हॉलिडेज अप्रूव्ह जावंक ना, ट्रॅव्हल बॅन केला. सगळी गरजो जेसूच्या कुर्सा मुळान घाल. हे उत्तर आमी 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर कृपाळ दीस घालतलो, तुमकां फळां बरीत करतलो, तुमची संतत वाडयतलो आनी लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपाळ दीस घालतलो, हांव तुमकां फळां बरीत करतलो, तुमची संतत वाडयतलो आनी हांवें तुमचे कडेन केल्लो सल्लो धीर सांबाळटलो. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपाळ दीस घालतलो, हांव तुमकां फळां बरीत करतलो, तुमची संतत वाडयतलो आनी हांवें तुमचे कडेन केल्लो सल्लो धीर सांबाळटलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापवकार बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराचे कापवकार बापा. कृष्णाच्या पापा मोगाच्या पुताची आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परेपणापासून ह्या तिसऱ्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागीया. खरी एक युवा जणापासून लहान लहान भुरग्यांपासून जेजूची दयाळ कृपाळ दिष्ट तांचेर आसूं दी. ती वाडोवन वेत असताना मुखार तांणी हरी एक मेट काडटा आसतना जेजू तांच्या संगाता रावून दी, तांकां वाट दाखोवन व्हरून दी, तांकां चड चड जाणवायेन भरून पवित्र आत्म्याच्या फळांनी तांकां भरून दी म्हूण मागया. कन्फ्युजन, सुसायडिकल टेंडन्सी, आर्ग्युमेंट्स ह्या भुरग्यांतान पयस सरून दी. आवय बापायचें उतर तांणी आयकोंक जेजू तांचें मन परिवर्तन करून दी. मागया आमी जी कोण आज इगर्ज मातेंतल्यान पयस गेल्यात, इगर्ज माते विरोध विंगड उलयतात तांचे पासून मागया. जेजूच्या हिंडाक तांणी पाटी परतशे, जेजूचे राज परगट करिशे आनी जेजूच आमचो समी देव म्हणून वळखून घेशे, तांचे मन परिवर्तन जावन दी म्हणून आमी मागया. हे सगळी गरजो जेजूच्या कुर्सा मुळान घाल. ह्याचा उतर आमी 3 फावटी रिपीट करया. जोशुआ 9 हांवें तुका फर्मिला धड आनी तीर राव, भिये नाका आनी देरचाली नाका. सर्व तुजो देव, तूं खंय गेल्यार तुजे सगळे आसतले. जोशुआ 1:9 तुका फर्मायला फर्मेला न्हय तीर राव, नाका आनी देरचाली नाका. कित्याक सर्वेस्पर तुजो देव, तूं खंय गेल्यार तुजे सगळे आसतले. जोशुआ 1:9 हांवें तुका फर्मायला न्हय धड आनी तीर राव, सर्वेस्पर तुजो देव, खंय गेल्यार तुजे सगळे आसतले. गेल्यारे तुझ्याकडे संतान दिसाना ते सगळे आसतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमचे आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमची संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमची आणि जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात आमची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशाभावामध्ये फात कृष्णाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या ती मगच्या पुताची आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या परिपणापासून ह्या कारणांत आमी प्रत्येक रितीन मागया. जी कोणी आज पिटिशन ह्या पिटिशन बॉक्सान घाल्या विंगड रितीच्या पिडेन व्हडच्या हरी एकल्या पासत मागया. रॉकी म्हणल्या भावा पासत ताचो हात दुकान व्हडते आसा. जेजू ताच्या हाताक घटाय दिवन दी. एकल्याची वेन सर्जरी आसा. जेजू तूं तांचे सांगाता राव. जेजू सर्जरी करच्या डॉक्टर नर्सांक तूं आपोट. जेजू तांच्या मदेगात रावन ही सर्जरी तूं कर राया.
आज कोणाची हेर कोणाची सर्जरी आसा तांच्या पासून आमी मागया ह्या घडये जेजू तूं तांकां आपड आनी बरें कर. तांची सर्जरी सक्सेसफुल जावन दी. कोणाची हार्ट सर्जरी आसा, किडनी ट्रान्सप्लांट आसा, लिव्हर ट्रान्सप्लांट आसा, सगळी गरजो जेजूक समर्पिया. कोणा वेरिकोसिस प्रॉब्लेम आसा एका भयणीक, दुखेन ती वळवळते आसा, 12 जाण आसात वेरिकोसिस प्रॉब्लेम, आर्थरायटिस प्रॉब्लेम. मागया आमी प्रत्येक रितीन जी कोण भुरग्यांच्या देण्या पासत मागते आसा तांच्या पासत आमी मागया. आज कोण अवघडान संपडल्यान तांच्या पासत आमी मागया. आज कोण मरणाच्या तणीर आसात, डॉक्टर्सांनी होप्स आणला तांच्या पासत आमी मागया ह्या घडी. कॅन्सरान वळवळच्या हर एकल्या भावना पासत मागया. ल्हान भुरग्यांतान उतर प्रायम असर कॅन्सर म्हणली पिडा कष्ट जातात. जेजू तांची बिरमोत पाव जेजू. डायबिटीज, ब्लड प्रेशर, मायग्रेन, स्टमक, रिचर्ड डे सांभळ्या भावा पासत मागया. जेजू तूं ताका आपड आनी बरें कर जेजू. लिव्हर प्रॉब्लेम, गाल ब्लॅडर, किडनी स्टोन, जेजू तूं बिरमत पाव जेजू. कोण गर्भस्थीन आसात, प्रसूतपणाचे वेळ लागी पावला, या प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स आसात, जेजू कडेन समर्पिया. गर्भ जेजू तूं आपड जेजू. तुझ्या पवित्र अमोलीक रक्तान थंयसर असले हर एक कॉम्प्लिकेशनतून नितळ कर जेजू. मागया आमी हे सगळे जेजूच्या अमोलीक रक्तान संरक्षण जावं दी. जेजूचे अमोलीक रगत कुर्सातान वाळचें तें अमोलीक रगत ताच्या मस्तकातां, ताच्या चारी गायांतां, ताच्या कडवळातां तें वाळचें अमोलीक रगत हर एकल्याच्या भोंवतणी शेणो जेजू कंप्लीट संरक्षण लाभून दी म्हणून ह्या घडये मागया. आनी हे आतां उतर आमी भक्तीपणान 3 फावटी रिपीट करया. साम 107:20 आपले उतर ताणे कांबरी केली ताणे निवारलो. साम 107 verse 20 आपले उतर ताणे कांबरी केली जीवना सांडलो ताणे निवारलो. साम 107 verse 20 आपले उतर ताणे कांबरी केली तांचो जीवना सांडलो ताणे निवारलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुत्राच्या सोन्या आणि सुगंधरा जेजू ख्रिस्ताच्या पुढे निरगत आत्मा आणि देव आमच्या आणि सगळ्या संसाराच्या त्या आखरीच्या कणात 7 दिवसात जाल्यार आमी दिंब्यार पडी आमचो उजवो हात आमी वयर उबारया. त्या क्रियेच्या कणात आमी मागया. आज सोलोंकासच्या क्रायस्ट किंग प्रेयर ग्रुपान सोलोंकासच्या जेरिको प्रेयरा पासून प्रत्येक रितीन भुरग्यां आणि युवा जाणां पासून आज
मागता असताना जेजू तू अभिषिक्त कर. जेजू तू अपॉइंट केल्या मार्गरेट तिका तू अनॉइंट कर. जेजू आईचे हे मागणे जेजू फळाभरीत जाऊन दे. जेजू ह्या कृपांतच्या हर एका भावंडांक जेजू तुझ्या अमोली रक्तानं कावर कर. जेजू तई सर येऊनच्या हर एका भक्तिकांक जेजू आज जे की त्यांच्या जीवितांत आशय येतात जेजू ते तांकां तू लाभय. जेजू कसलेच निराश कोण त्यांच्या जीवितांत आणि मुखार येणं जाऊन दे. जेजू मागण्या आज प्रत्येक रीतीन विंगड रीतीचे मागण्या ग्रुप असतात. ब्रदर प्रकाश, ब्रदर एलियास, सिस्टर डायझी, सिस्टर सेलिना, सिस्टर जेस्सी आणि हेर सर मागण्याचे ग्रुप असतात. सगळे मागण्याचे ग्रुप जेजूच्या कुर्सा म्हणत पर्यंत जेजूच्या आम्हाला रक्तन संरक्षण ते जोडून दी. थंयसर येऊनच्या हरी एकल्यांक जेजू आपडून दी, गुण करून दी. त्यांच्या गरजो जेजू समजता आता आम्ही प्रत्येक रीतीन भेटवूया. हांगासर युट्यूबर वाच करचे हरी एका भावा बहिणीचे पिटिशन्स हरी एका पिटिशनाचे जेजू तुझी नदर लाय. जेजू जे किती तांकां गरजेचे जेजू तू तांकां लाभय. जेजू लेनी वेगस, अनिता शांती डेसा, रॉबर्ट सल्डाना, जुलियट डिसोजा, विनिटा फर्नांडिस, मेल्सी रॉड्रिगस, इवेट डिसोजा, विडा दिव्या, लिली फुर्तादो, लेनोर फर्नांडिस, गीता रोज, प्रिमा फर्नांडिस, दिव्या डिसोजा सगळ्यांच्या गरजांपासून मागता. जेजू कोण रेचलच्या रेचल अँड रॉकी लिझा तांकां तुझ्या पवित्र आत्म्यान भर. जेजू गीता तिच्या गवाक बरी भलायकी तू पाठी दी. जेजू जे कोणाची कोर्ट केस आसा जेजू जे कोणाची जजमेंटा राखून आसा जेजू हेनरी म्हणल्या भावाची तू बिरमत पाव. जेजू सुटका तू लाभय. जेजू कोणाची चेन भांगार चोरी केला जेजू तेंच दाखवून दी. जेजू त्या मनशान पाठी त्याचे मन परिवर्तन करून त्याने तांकां पाठी हांदी शंकर. जेजू शरल म्हणल्या बहिणी पासत मागया कोणाक सॅलरी मेळते ना जेजू दया दाखय. जेजू कोणी आज भुरग्याच्या प्रसूतपणाक ती तयार जाल्यान जेजू एक सबीत भुरगें तूं तांकां भलायकी वंत भुरगें तूं तांकां फावो कर. जेजू ऍशली म्हणल्या भावाक एक बरें काम तूं लाभय. जेजू एकल्याच्या आवयक हर एका प्रॉब्लेम जाता सुटका लाभय. जेजू एकल्याच्या भावाक नी सर्जरी आसा नी सर्जरी तावन पेन जाते आसा. जेजू त्या पेन तावन रिलीफ कर. जेजू टच कर. जेजू ताच्यो घायचो गुण कर. जेजू कोणी एका बऱ्या कामा पासत मागते आसा भायल्या गावांत एक बरें काम ताका लाभून दी. अरुण आणि किरण म्हणल्या हरी एका गरजां पासत मागया. सगळी गरजो जेजू आमी समर्पण दिवन मागया. जे कोणी झुमाचेर पिटिशन घाल्यान जेजू तूं आपट. जेजू एकल्या बहिणीक रेसिडेन्सीचे सिव्हिल आयडीचे इश्यूज आसात नवे काम ती सोदून आसा. फ्रीडा म्हणल्या भावाक लेग सर्जरीचे दुख येतान वळवळटा. विन्सेंट म्हणल्या भावाची भलायकी बरी कर. जेजू सारा म्हणल्या बहिणीक डिप्रेशन येतान तू भायर हाड. जेजू लीना अँड कर्मा एक भुरग्याचे देणे तू फावो कर. जेजू आज कोणाचे काम अर्ध्यार उरलां. जेजू कन्स्ट्रक्शन तांणी नवें घर बांदूंक तांणी तयार केलें ते अर्ध्यार उरलां. जेजू तुझे बेसांव आशिर्वादा तांचेर वतय. जेजू हर एक कश्टां तांतून तांकां हर एक अडचणे तांतून तांकां निवराय. जेजू शरण म्हणल्या बहिणीच्या पिटिशना पासत मागता. जेजू मेलरॉय आल्कर हेनरी एक बरें काम फावो कर. जेजू रीना म्हणल्या बहिणी पासत मागता. जेजूच्या कुटुंबा पासत मागता. जेजू कुटुंबाक तू राखून. जेजू डेरिल म्हणल्या भावाच्या भुरग्याक रेसिडेन्सी रिन्युअल करचे हर एक प्रोसिजर्स तुझ्या पायां तळा अर्पिता. जेजू
किती अडकळ अडचण ये नसन तुझ्या मलिक रक्तान संरक्षण कर, नितळ कर, निर्मळ कर, पवित्र कर जेजू. सकडी करच तुझ्या पाया मुळात उभं हरी एका बंद कडे तावन हरी एका अडचणे तावन तू तांका भायर हाड म्हणून हे उतर आम्ही 3 फावटी रिपीट करूया. Psalm 142 verse 7. बंद कडेंतलो मुका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142 verse 2. बंद कडेंतलो मुका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142 verse 4. बंद कडेंतलो मुका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. जेजूचे सगळी संगता म्हणूया जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे सगळ्या संसाराचे कापड कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे कापड कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे कापड कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराचे कापड कर बाबा. ये भगवंता देवा, ये भगवंता ये भगवंता देवा, ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची भगवंता देवा, ये भगवंता वळवंता, ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 त्या लाईनीला हरी एका तुझ्या मगान Florin Rego, Hilda, Joyce Molly, Robert, Michael, Michelle, Milan, Lavita, Lena, Anthony, Arun, Was, Daryl, Jane, Anora, Benedicta, Andy, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Margaret, Henry, Tristan, Milburn, Maria, Mary, Nancy Lobo, Pratishtha, Praveen, John, Rina, Algar, Gilbert, Rita D'Souza, Sharon, Cyril, Casey, Jesu, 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 Sonia, Stephen, Nikutam, Sylvester Lobo, Hilda, Rima, Joyston, Tara, Vida, Kishore, Calvin, Kathleen, Brinda, Rocky, Renwick, Rina, Arun, D'Souza, Teresa, Kashmiri, Nirmala, Nivon, Lancy, सगळं बोंडापासून आम्ही मागया जेजू व पांतून तांकां घे जेजू मरिये माये तुझ्या पुता लागी आमच्यो गरजो तूं वरनोस माये नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाचे महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक समेस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता आयच्या दिसा बेस्ट किंग प्रेयर ग्रुपात हांव सांजेर मागणे जमत असतली सांजेर 7 तावन 8:30 रामसर 6:30च्या मिसा उपरांत सुरू जातात ही मागणे जमत हॉली फॅमिली हॉलांत आज प्रत्येक रीतीन भुरग्यां पासत आणि युवा जाणां पासत मागणे असतले तुमच्या भुरग्यांक युवा जाणांक प्रेरित करा मोटिवेशन करा ह्या तांकां मागण्याक आपण हाडणे या तुमची कोणी इंडियात कोणी कुवेट आसत जाल्यार ह्या मागण्याक येवंक तांकां उत्तेजन करा आणि आमच्या गरजां पासत आयच्या दिसाच्या मागण्या पासत दयेकन तुम्ही ककुलतीचो तेर्स करा म्हणून तुमच्याकडे विनंती करता. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस. Praise the Lord. Praise the Lord. Thank you. Thank you, Jesus.